अपन कनिया नचनिया संघवा जिम करेला। खेसारी लाल यादव आकांक्षा पूरी के वायरल जिम वाला वीडियो को देखला के बाद भाई साहब शिवानी सिंह के मुंह से चंदा यादव अपना दर्द के बयां कैली है और बोलली है कि छोड़ के अपन कनिया नचनिया संगे जिम करेला। छोड़ के अपन कनिया नचनिया संघवा जिम करेला। भाई बवाल हो गई बवाल, एकदम भोजपुरी इंडस्ट्री में कड़क और बहुत तगड़ा वाला विवाद होखे वाला बा और विवाद हो भी गई। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूं। भाई तारा लोगिन के तब पता वता बोले बटुआ कि शिवानी सिंह एगो मशहूर कलाकार हड़ी, लेकिन उनकरा के भी भोजपुरी इंडस्ट्री में लावे वाला और इतना बड़ गाना देवे वाला भाई खेसारी लाल यादव ही हड़े। लेकिन शिवानी सिंह घात कैली है अपन भोजपुरी के सरकार ट्रेंडिंग स्टार के साथे। तब भाई मेटर का बाटे ओकरा ऊपर फोकस कर जाओ और बात कर जाओ कि आखिर का बा मसला। तो भाई मसला गोल तसला में गाना भी डिलीट हो चुकल बा। तो देखो लो भाई आप लोग के तो पता बटुए कि भोजपुरी इंडस्ट्री में रोज एगो नया विवाद नया कंट्रोवर्सी आइले रहेला। तो भाई कंट्रोवर्सी कुछ पुराना बा कि आकांक्षा पूरी और खेसारी लाल यादव के एगो जिम वाला वीडियो काफी तेजी से सोशल मीडिया पे वायरल कल गई रहे। जो ना वीडियो में कुछ लोग गलत भी कले रहन, कुछ लोग सही भी कले रहन और खेसारी लाल यादव भी कुछ सही कले रहन। सारी एक 65 केजी की महिला को उठा रहा है, कितना दम है इस लड़के में। एकरा बारे में खेसारी लाल यादव भी कले रहन कि लोगन के देखे के नजरिया गलत बा। आकांक्षा पूरी भी एकरा ऊपर कुछ बातचीत कैले रही, लेकिन जब मैटर क्लोज हो गई तब भाई शिवानी सिंह के आवाज में जौन जादू बाटे वही जादू से खेसारी लाल यादव के साथ गद्दारी करवा दिया गई। और गद्दारी कुछ ऐसा कि खेसारी लाल यादव के पूरा परिवार के टारगेट करके चंदा यादव के दुख के पब्लिक प्लेस में ले दिहल बा। देखो बबुआ बबुनिया के मुंह तोहर करो तो मैं कपे ना करूं हो। लेकिन रे बेटा हमारा भैया खेसारी लाल यादव में ताकत बा और ताकत अतना कि चाहे तो फर्श पर और चाहे तो अर्श पर आने से कोई रोक भी ना सकेला। और भैया गाना को डिलीट करवावे में बिल्कुल टाइम ना लगला और गाना डिलीट भी हो गई। तो देखो भाई एकरा से साफ साबित हो चुकल कि ठंडा बा, ठंडा में दब के रह और दब के रजाई के नीचे रह, ना तो आदमी के नीचे अबू तो कहानी खत्म हो जाई आ खंगरा के पसरा जइबू। कितना दम है इस लड़के में भाई।